बाप रे बाप खनगिनिया अपने बनाव तड़ी सन हमरा के पूछतो नहीं खिसन एक पीस से हमारा मन भरता हो अपना मन से दे तड़ी सन देसी का कढ़ा गइल हो हमार तो आदत बाटे हमार आदत बाटे खाए के पिए के देखो रोज रोज के खिस्सा कहानी बाटे कि रोज अरे कल्लन की देखो सन मत ये तो कह जाला पहले करा के खाए द मन भर जाई फिर ले लेके खात रहम अरे बाप रे खा कोनो देखत नहीं किस ना खा के कमालबा कालावा भी रख दे और मैं चोरी करत नहीं तो पकड़ाते का हो हाँ कितना अच्छा लगा था खाए में रतिया कहनी कि अंडावा तनी 3 गो बढ़ा दसन ना बढ़ैली सन 2 गो में हमारा के छोड़ देली सन पेट में हमार गुबुर गुबुर हमारा आत्मा मांगत रहे खा के पेट फुला ले फिर पात में बैठ जाए पूजा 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 कोई आवे मत तो अबे ले जना बहरी चिल्ला था ना कि खाना ले आओ आज ये कनिया तू तो एक नंबर का डाइन बाड़ू हो निस्सा चप कही की ढंग से उतारा नहीं खाओ कि चुलिए मेरी बात के खाता डू तू कठवत नहीं सास ना कर लेना सो ये बताओ ये बताएं दीदी जी खाइए लेनी त कमन हरज के पेटे में नु खैनी ना सास खाइला ना ससुर खाइला ना कोई ना खैलस घर में बैठे बैठे ढीला तड़ू आ इतना तार पेट में राक्षस समाइल रहल बेशरम कही की ई कैसन बोली बोला तन जी देखा तार नैहर में खाए के आदत बाटे ठीक रहत ई नैहर ना कनिया ससुरा ह अबे बुढ़िया के जहां बताई नी तहां तक मार मार के कपाट फोड़ दी ह जल्दी ना छोला नहीं काम बताव तनी दे देती तभी बता देती देखा घर में मुहां पे फेंक देबा बजे छपाक से की जड़ दे जितना मुहां सुगर बाटे समझ चलू मुंह जारे के बाजार दे ए बतावा मुंह मत जारी खाए के बा तोहरा लाज शर्म नहीं खेला गो तोहरा नैहर में मिलल हकी ना मुर्गा मछरी हैं खखुआई लाल बड़ू रखटा लाल बड़ू तू हमरा नैहर में जितना मिलल बा ना कोई कमे खइल होई तबे त खइल के दहिया लौकता एही ले खा तड़ू लागत कि राक्षस समाइल बा पेट में कब मिलल नहीं खे मुर्गा मछरी जा तनी एही बेरा बुढ़िया से कह कि ए मम्मी जी जतना रवा धधाइल रखना रवा धधाइल निकल गई बचैले रह तनिया काहे खा तड़ू हाई हो जवन बसल बना लेके खा ला डेढ़ भर ला एही बेरा बुढ़िया कह के बाकी पूरा कर तनी रुक जो टोक के गइल ए से हमर सरकत टई कतना बोलतिया पहिले हो हां खैया ना आदमी हो खाई खातिर भगवान दे देले बावन पेट देले बावन पेट ना रही त दुनिया में आदमी घूमतन के घर ही में मरत कनी अनु उनकर खेत उनकर जोताता हो जुगावे ना हो तो रतिया में ना जोतवा देती जा खेतावा त राती में खेत जोता कैसे जैसे तो जोत दिया सो तो कब आई फिर वो बगल में हो सुबह सुबह जाके आ कहम कि 3-4 जोत आ जोत को गेहूं बोआई आ तेरहन किनारे किनारे डलवा दे माने सबके जोता जी तो खेता में गड़िया हेले दिया स त रात में केकर खेत जोता कि माने रास्ता बंद हो जाई माने तू 10-11 बजे से जाग न ख सक तोरे इहे न काहे नाम बा बात ठंडा पाला में तू जगइबे हमरा के तू उल्टा तू कम सब होला हां उल्टा कमावेला दिन में तोरे टाइमे नहीं के दिन में सट्टे पर चल जाता वे काल हम भोर ही जाके जोतवा दे हो गेलो हम तोरे पर छोड़त हाँ, ठीक बा। ना त खेत उखड़ जाई अब सब जोतवा दे सब का बन तो दे दवा के रख खा के जा का हो गई मुंह फुलौले बाड़ू चुपचाप रही दिमाग हमर मत जा रही ठीक ना असही जरल बाटे आई अरे दादा त का भइल दिन एगो तो खइले बिना लागत कि अब चक्कर आइल तब आइल है त का भइल जाना पर धधाइल रही कहत रही कि हम छटकी पत्तो ही आई त लाखों में एक आई हाँ। आई तभी आ कि मुर्गा के बनावती या ठुसती लागत कि मुर्गा मछली को आंखी नहीं खेलो पर आ दादा ई लोग तो जुटका कोई खाई इतना सुगर आइल घर में माने चूल्हा तरका खा लेला हिया अब एक बार देख रहे 50 साल बताई तन बताई ना हमरा के ई ठीक करे ई कौन तोर मेहरारू के आदत बारे तब हम का जानता नहीं हम ही घर में रहता नहीं है तो हनी रहतो तो नहीं समझतू स का करते खाना तोर मेहरारू लुबलो हटिए जहिया से जब से घर में उतरल बे ओही गई से लबर लक्षण घरा में त बबुआ जी हम रहबे कइनी कि कुछौ बनाई पहले सास ससुर के ननद के जेठानी के भसुर के सबके खिया ले
तब खाइब। अरे का अरे कहबो खइला करा के माना नहीं के चलो खाई खातिर घर में खाना बनल बा, मान लो कि भूख लागल बा त अपन कत छिपा में काट के किनारा कहीं बैठ के खा लेती। ई कौन चोहानी बिरी खा लो आइलो लक्ष्मी तोनी के भगा देबा सो जाते तब धर खाना तनी बढ़िया से के जाते तब नु चल बा के खाइए हैं? के भगे जाई बुझाते नहीं खे। हम जाते शांत रहो, हम जाते नहीं हम जो जाके समझा जतने कपार पर चढ़ाइबा न ओतने आके तो मुंह तेरा के पेट छिपा के खा जाई। है खात रहे जिगवे आ लेत रहे अपने से का उठी बाटे देख के गइली पंप करके इनका में का बा का बा रे हैं बोल है ना बोल ना मार दिला तो मार दी रे का हुए बेशरम कहीं का है ये कहां खाता रही ददियौरा खाता ददियौरा ना कटम भेल बे तेरा माई के रे कही है मन तो कदम मार दे चला के थी ना हट लो ये थड़ो खाइम तबे ना तार बाल बच्चा के देखम मर जाइम त के देखी हैं हे जा रे हे जा का सोचे तो मर जाई तहर माई आ भौजे सिखावत ऐसन त कौन आदत बाटे ता कहना के करैया उठा के बिग दी मुंह पर झौसा जा तार मुंहवा हैं ई कौन आदत बा हो भौजैया मातारी यही सिखलबे स ई बताइए मां जी चूल्हा तर पहले ते ही खा लिए हैं पहले के मामला नहीं अब का चाहिए कनिया जौन बच्चा में में हिर ला मन तो पटक मार दे के पर भिगा जाबे कदम से कब हाथ में मार दे बबिया चला के ढेर दिन बर्दाश्त करनी मार पट पट दे तुरंत हां छोड़ दे मार दे तो इज्जत का रह जाई रे छोड़ दे देखबू हे से मर्द चला के बने मुंह फूट जाई समझ लो जतने बर्दाश्त के लिए भाई होता ने सब कोई नाक में अंगूर कइले बा खाई ना हो बुढ़ी ना खाई तो कालिए में बैठ जीतिस खाए बैठ हम परसों दिन बैठ हम एक मिनट हम बात सुना चल छोड़ दे खाए दे करा गरज में कहीं है घर में आज खाना ना खाई केहू खा ली एकरा अलावा छोड़ दे काट के रख दे वो बात के घर में चल खो खो चल आज तो मुर्गा आ गाय गोल के मांस खा ले लेकिन आज के बाद अब चूल्हा में आगी ना जोड़े देखो तनी चल यहाँ सुना चल निकल रे चल अरे सुन तड़ू हम तोरा सपोर्ट में बानी औरी देई तहरा के ना देखा जतनी कर तड़ू बहुत बढ़िया कर तड़ू हम बहुत तहरा से खुश बानी समझ लो कि ना समझ लो काहे मुखिया जतना धधाइल रहे 76 छोड़ा हमार चप्पल खोल के जल्दी धरा ठीक ना तू हमर माई दादी ना हड़ू प्यार से का बोल करे जा पे चढ़ गइलू जाए दो हमारा नहीं खेरा है के एक में हां कहां बारे करत तारा नाकी में आज मुर्गा के टंगरियो घुसा देते कर करे मुंह आब फेंक हां फेंकता देखा बढ़िया बार तो सामू बढ़िया बार फेंको। चाप देबे कई बार फड़फड़ा के मरिए जे अभी जानत नहीं तो जहां से मर न तो ए जगह में रह जीबू हां बोल भी दबा दे बहिने दबा बोल। दे फेकर से काट के मुड़िया इस में गाड़ दे कहीं कि जातने कुकुर बिलाई मार के लेके आओ तो इनो तो ढीणी में बाग भीख मंगनी है तोरा तो खुद नहीं का जुड़त रहे दूसरा का चप्पल पहन के घूमा ताड़ी